हाँ भाई, मैं क्यों बुलाई थी तन्ने? बेबे, के बुलाई थी? मेरा तो मुंह भी ना पटता। के करूं, तन्ने बेरा है, 10 साल हो गए ब्याह ने, अर तेरी भाभी बेबे रोई जा है, रोई जा है। सारे बैदां धोरै, हकीमां धोरै, भगवान के मंदिरां में, गुरुद्वारा में, कोई फकीर कोनी छोड़्या हमने तो। के करां बता? हैं, सारे देवी देवता मना लिए। या तो ऊपरले की मर्जी सै भाई, हैं? अर चिंता करया तै के हो सै? वा तो बावली सै। के करूं बेबे, उसका रोणा ही देख्या कोनी जांदा मेरे तै। तू नू कर नै, अनाथशाला में तै ले ले भाई बालक। बेबे, मैं 10 बार कह लिया बात, मैं चाल, उड़ै कोई बालक अनाथ ले लेंगे पे, हैं, पाल लिए उसने, एक के बदले तो दो लिया तू। और 20-20 दिन के बालक, 10-10 दिन के बालक है, और रखेगी ना, उसे में मोह पड़ जाएगा। मानना कोनी बेबे, नू कह ना, अनाथालय में तो कोनी ल्याऊं मैं, फिर नू लागेगा सारी उम्र मन्ने, ये तो अपना खून कोनी। ना भाई, तू नू ना चिंता कर, तू नू कर ले भाई, तेरे लिए तो जान हाजर सै। एक छोरी मेरे पर रह जाएगी, तू मेरा ये कुलदीप ने ले ले। के कहे वीरमती? ले ले भाई, किसे ने कोनी बांड्या भाण भाइयां का। बेबे, मैं मानू हूँ, बांड्या कोनी, लेकिन बेबे नू थोड़ी होया करे। तेरी झोली रतागी, उसकी झोली भर दूंगा मैं। अरे मन्ने नू तो सै, मेरा सै, मामा धोरै रह सै, या कोई बात हुई? मेरा ना होने तो तू जाणै भाई मेरा किते कसाई हाथ चढ़ गया। तेरे अर मेरे घर में किमे फर्क कोनी भाई। बेबे, फर्क कोनी, लेकिन नू गाम राम के कहेगा? अभी अपनी बाण के एक छोरा था इसके, एक छोरी थी, छोरे ने ले गया अर छोरी ने छोड़ गया। भाई, तू रो ना, तेरा मेरा किसने बांड्या सै? नू बता तू। अर मैं आंदी जांदी रहूंगी अर संभाल लूंगी भाई। हैं, तेरे धोरै रहा कुलदीप तो भी वाए बात सै, मेरे धोरै रहा तो वाए बात सै। देख ले बेबे, तन्ने छाती पे पत्थर धरना पड़ेगा। भाई राजवीर, किसी बात करे सै तू? यू के विदेश में जा सै भाई, घणे दिन में आओगा, मेरा जी कोन लगेगा? हैं? ठीक सै बेबे, तेरी मर्जी है। नू है, कल न तेरी भाभी किमे हो गया ने, तो भी मैं एकला हो जाऊंगा। ना, नू ना बोला भाई, तू नू कर, छोरे ने ले जा, उसके झोली में घाल दे, उसके जी ने शांति हो जा। वा भी भाई अपना आंगन में किलकारी मरवा लेगी। ठीक सै बेबे। ठीक सै ना? ठीक सै बेबे। हाँ, अर मेरे धोरै तेरी भाणजी रही, कदे उस धोरै आऊंगी, कदे उस धोरै, अर तन्ने के मैं भुंडी लागू सूं? ना, ठीक है बेबे। हाँ। बढ़िया, तेरी भाभी भी राजी हो जाएगी। राजी हो जाएगी। अर वा पहले कह भी थी, उसके मन की बात उसने मन पे कोनी ल्याई। वा कहना तो नू ए चाहवै थी, अक मेरी ननद का छोरा लिया। लिया, कहना चाहवै थी भाई, मुंह कोनी पाट्या उसका। बस, उन्ने सोची, कदे धमका देने। अर दोनों भाण भाई नू सोचे बतला बतलू के आपे कर लेंगे, इनका रहम होगी तो दिल में। ठीक सै बेबे, मैं कुलदीप ने आज ले जाऊंगा। हाँ, ले जी भाई। ठीक सै। रोटी राटी खा ले, मैं रोटी बना दूँ हूँ। ठीक है बेबे। हाँ। काल का जा रहा है, इब ताई ना आया, बता। बाट देख के रोटी खाई है, कित रह गया? मारदा हुआ बाण ते बात है। कुलदीप, आजा बेटा। देख, ये आ गया अपने घर में, हैं? आ गए। आ गया मैं। देख, कुलदीप राजी हो गया, बोला, मैं चलूंगा घर ने। अच्छा। हाँ, मामा तेरे के लिए चलूंगा। तेरी माँ ने भी लिया और यार। इसकी माँ ने तो जब ल्यांदा ने, जब ये उल्टा जाता हो, आड़े रहेगा ही भी हो। के कहो, आड़े रहेगा? तो मेरा है, मेरी बेबे ने अपनी झोली खाली करके और तेरी झोली भर दी। अपना तो दे दिया। हाँ। अच्छा। नली भाई ले जा। ये कौन ले हुआ? ना कौन ले भाई। अच्छा। यो गोद हो गया अपने। ठीक सै। हाँ, और इसमें है ना, बढ़िया बढ़िया ड्रेस बनाना। मम्मी कही है मैंने। मम्मी। इब तन्ने है ना रोण की जरूरत ना है। सुनगी, देख ले, मेरी माँ ने कितना बड़ा बलिदान करया है। हाँ, कोई कोन देवा, अपना जिगर का टुकड़ा दे दिया उसने, और के करवा? एक भाई कानी देख के। भाई कानी देख के, भाभी कानी देख के, घर में म्हारा चांदना कर दिया। कोई छोटी बात कोनी स्याणी। आजा मेरी गोदी में बैठ जा। इब इसके लाड लड़ा और आगे तो रोण की जरूरत नहीं है। हाँ। बाजार में ले चल, इस तरह कपड़े दुआ के ले आऊंगी, सैंडल। ठीक सै, मैं चाय बनाऊं हूँ। के पियोगा बेटा, दूध पियोगा के? एक बार फिर मम्मी कहिए बेटा। मम्मी। हाँ बेटा, तू मन्ने न्यूए माँ कहे जाइए, माँ शब्द सुणन खातर मैं कितनी तरस गई थी। इब अपणे पै ले तो कोनी गी ना उल्टा। किसी बात करे है? या बात मन्ने उससे पहले पूछ ली। ना बेबे, कदे यो गाबरू हो ज्या अर तू इसने उल्टा लिया। ना भाई, इसा कर्म कोनी करूँ मैं। हाँ। मेरे तो एक छोरी है, कोई बात कोनी, उड़े भी चांदना हो जाएगा, आड़े भी रौनक रहेगी। ठीक है स्याणा ना? नू कर, एक बार बुला के आपकी बहन ने और सारा इसका नाम करवा दे, जमीन जामीन सबकी भी। अरे थ्यावस राख ले, इब्बे इन्हें पाल पोस की, पढ़ा लिखा की, बड़े काबिल बना की, जमीन तो आड़े रहेगी, कित जानी है? ना अपना नाम चढ़वा देगी ना इसने, गोद दे देगी, फिर के बेरा कोई माँ का मन फिर जा। बावली बात नहीं करे दे, मन्ने अपनी बाहण पे भरोसा है। या बात तो वा कह देंदी भाई, लिखवा ले कुछ ले, लेकिन मन्ने कही कोनी या बात। मन्ने मेरी बाहण पे भरोसा है और पूरा विश्वास है। उन्ने कह दी ना, सो कह दी। मिठाई ले आओ जाके, मिठाई बांटांगे। ले आऊंगा तो मिठाई तो। हाँ। इन्हें नुहा धुआ दे इतने, और ढंग के कपड़े लेके पहरा दे। चल बेटा। ठीक से ना? कुलदीप। हाँ भाई कुलदीप, चल। चल, आजा, दूध पियाऊंगी, अच्छा। ठीक हो गया भाभी, कुआ भी दुब गया। और देख, मेरा कुलदीप कितना भाग आला से, हैं? यो गोद लेंदी है और भतीजा भी दे दिया राम ने। और इसे का भाग से, और थारा भी भाग से, नहीं तो 15 साल हो गए, मैं तो तरसूं थी, मेरे कित करम थे माँ बनन के। ना, मालिक ने खूब सुन ली। हैं? खूब बढ़िया। देखा, इब नू ना सोच जियो तम, आके एक कुलदीप तो दूसरा कुलदीप हो गया, और कुलदीप मेरा उल्टा दे देगी। ना भाभी, किसी बावली बात करे से। हाँ, देऊं कुलदीप कोनी। तेरा ऐसा है, और मैं तो चाहे 10 हो जाए तो भी कोनी लेके जाऊं। और? हाँ, और इब नू करां, गीता आला सूण और करवा द्यां। हाँ, कर ल्यो। गौरी। ओड म्हारी जच्चा पाणी ने चाली जे, पीळा तो ओढ़ जच्चा पाणी ने चाली जे, कोए सारा ऐसे सराया गढ़ मारूं जी, पीळा रंगा रे। धोरै जेठाणी मेरी मुखड़ा भी मोड़्या जी, धोरै जेठाणी मुखड़ा भी मोड़्या जी। तमने यो मुखड़ा क्यों मोड़्या सतगुरु प्यारा जी, पीळा आया जी, पीळा मन राम हुडाया सतगुरु प्यारा जी, पीळा रंग आया जी। अरे नणद, गीत गीत गवाए जाओगी कि नाच के भी दिखाओगी? भाभी, के बात करे से? ले, इब नाच के दिखाऊंगी। और नाच। बालको रे। नाच। गाओ भाई, बजाओ हथेली। और नाच, गीत गावांगे, देख। इतने दिन में मेरा भतीजा है, मैं तो खूब नाचूंगी, भगवान ने दिन दिया से। गा, एक गीत गा दे, फिर नाच दूं, किसा ए गा दे। लाला की सुण के मैं आई बधाई, बधाई। यो लरजन मैं सुण आई, यशोदा मैया दे बधाई। नाच नाच मेरा दामण पाट्या। बिमला, सारा काम हो लिया, बढ़िया ही बिन पतासे और बांट दी। ए, बिस्कुट ल्या राखे बिमला। पाटण आली मने भी दिए केले री सै झोली में। झोली के मैं केले री सूं, झोली में पतासे सै, झोली के मैं केले री सूं, झोली के सै। म्हारे गीतां में आ जाइए, उड़े खेल तमाशे सै, म्हारे गीतां में आ जाइए। तमाशे हैं। पाटण आली मने भी दिए केले री सै झोली में। पाटण आली मने केले री सै झोली में। बस, खूब नाच दिया ले, पैर में दर्द था तो भी। आरी का अपना अपने घर न जाओ और शाम ने गीतां में बुलाओ तो आ जाइयो। अच्छा, ठीक, आ जावांगे। हाँ। हाँ, तो मैं खुशी का माहौल है। और मेरे तो 15 साल में भतीजा। 15 साल में बेटा होया। और? और जमा खुशी मनाई। और ल्याओ। पैर दाब दे भाभी। अर थारे एक एक सूट सिमाऊंगी। अच्छा, खूब राजी हो जांगे हम तो जमा। इसके दाब दे। सब छोटी है। कोई बात नहीं। बस, बस। भाई, तेरी माँ ने नाश कर दिया सारा। गेल की गेल यो ब्याह जाए, वो चौधरी गेल ही पड़ रहा था, दोनों बाण थी, नफराम हो जांदे। रोज रोज रिश्तेदारां ने इकट्ठे करो, रोज रोज खर्चे लाओ। तेरे ना मानना माँ तो के इलाज सै। हाँ, तो वो ही तो बताऊं हूँ। माँ ने के नाश कर दिया? रिश्तेदारी ना बरत की देखे सुथरी ढाल, फिर कर लेंगे। किते भाज के जा, इब्बे तो ये 20 साल का होया, इब्बे ब्याह दे। 20 साल का लागे यो, 40 साल का लागे है। यो तो 50 का लागे है, उम्र तो देखी जागी। कोई ना देखो उम्र ने, शरीर देखा जाया करे। क्यों धक्के कर यो ढोलकी वाला देख किसा हो रहा, मेरे तो ज्यादा उम्र लागे इसकी। कोई ना। मेरे नाना, तेरा पेट देखा जाएगी बाबू। जब तो मैं सलेटिया था इस बरगा, हाँ, इससे पतला देखा था नाना। साल 6 महीने डटो, फिर ले आइयो। और भाई, मैं भी जाऊँ सूं, ये लाडू बुस जाएंगे, कह देंगे, "ये सारे इसे करके ले आई सै, री बाड़ लड़ाई सै हमारे।" इन लाडू की चिंता और दुआ देंगे। बेबे, क्यों तावळ कर रही सै, हैं? एक दो दिन रुक जा, बढ़िया नई नई आई सै, थोड़ा बहुत उधर बैठोगे कोसा, या तो तने मेरा जी सै। लाड कर ले। और बताऊं, आंगण में वो गमले धरे हैं भाई, कोई पानी कोन गेरा हूँ। ए भगवान, चाले पाड़ दिए भाई। क्या हो रही माँ ने? इतनी चिंता करेगी ना, राम बरस जाएगा उन गमले खातर। हाँ। बहुत महंगे महंगे ले आई थी भाई नर्सरी में। फिर राम जी ने जवाब देना पड़ेगा, नु इतना क्यों बरस्या? कोई बात नहीं, जाने दे भाई, छोरी की पेपर भी आ रहे। गई थी मोटला, ये टेंट की कुर्सी है, दो तीन बच रही है, राख ली थी, दे दिए, पहुंचा दिए मोटरसाइकिल पर धर के। यो ना करे कि मैं मतलब ही नहीं। हाँ। गरीब बार रिश्तेदार रह रहे हैं कोई कोई। तो काका खाट पर बैठ जाए रिश्तेदार, यो तो किराया जोड़ा इनका हो। अरे यो तो खावे है और सोवे है, ये सारी मिठाई नहीं इसके भीतर में उतरेगी, दिखाई दूंगा तने। फिर के बात, मेरे भाई की ब्याह की है, खावेगा कोई, के करेगा मिठाई का? अरे मेरी बात सुन, भूल भाल गया, वो कुर्सियां ने पड़े रहने दे। हेलो। पागल से लिख रखी है अगले ने। फिर लिख रखे तो दे आवांगे। ओ फोन आ गया, डट जा भाई। बिमला के में मिठाई बांटे। हाँ, एक बार फोटो भेज दो ना मेरे पास आप। दुखी होगी। हाँ, डट जाओ, एक बार भाई बात करे। हाँ, हाँ, फोटो भेज दो व्हाट्सएप पे। ठीक है। हाँ, बता दो कितना हिसाब किताब जो भी। और भाई वो सिलेंडर डाला का है, उनको कितने रुपये, मैं एक बार फोटो भेज देना भाई, तू लिख रखा हो, मिला लेंगे एक बार। भाई, हिसाब किताब तो सारा करना पड़ेगा, हलवाई भी रह रहे सै और भी रह रहे हैं। वाह, कौन सुने, सुल्तान दे जाओगे तो भाई, मेरी बात सुन, मैंने भाजी बांटनी से, वो माँ की सुनो पहले। फिर आड़े मैं दुखी होंगी, अब मन कै दिन रखेगी। और वो सूट साट बंधवा दे, और देखे जाडे के दो चार एक कुलदीप पे मंगवा दे बाजार पे। भाई, दिला दे रे, हैं? और तेरी माँ जाएंगे भी बाबू। तो फिर के बात होगी? बोड़िया ले जी और मातू चली जी। बोड़िया क्यों ले रखी? 15,000 ले। और ठीक है। कर लो खेती। 15,000 रुपये पटाखे ले रहा, उसके और दे दो। हाँ, तो तुम देखे कोनी घोड़ी आगे। और फोड़न लाग रहा था, मैं तो बोल्या कोनी उड़े। नाट्या था पहले मैं। एक तो प्रदूषण करा, हवा खराब हो, वातावरण खराब हो, ऊपर पैसा नुकसान। ना, तो फिर क्या हो गया? भाई के ब्याह रोज रोज ना होते। ना, तो 1500 बजा लिया रे। घोड़ी कूद जा ना तो तेरा जबाड़ा तोड़ के ल्या, चिमक चिमक पड़े थी। हाँ, कर दे। भाई, ये फालतू के खर्चे हैं। जब तू 10,000 की गाय निशानी खुआवे ने, फायदा तो लगा। गुण गावे तेरे। तो गाय ने भी बतेरी खुआ का बाबू। आया बतेरी खुआ गया। इसका पर जब तो खुआ क्या किसे ने। ठीक से भाई, सुनो मेरी बात। वो मेरी गुट्ठी आई थी, वो दे दी तेरी बुआ ने। दे दो फिर, के बात है, दे दो, दे दो। कोई ना, मेरे वाली तेरा सही आ गई वाले ची ननद। तेरा भाग से सब की, तेरी बाग बाड़ी। ना जाके बुझ जाएंगे, के ले आई। हाँ, कोई ना। वो तो अड़ोस पड़ोस में बुझ जाया करे। अच्छा, तू नो करे, वो बोड़ी एकली बैठी है। मंगवा दी उसमें, गाल की ले जी सारा सामान। सुना है कोनी है? बाबू की सुन। अरे, मैं वो बोड़ी एकली भीतर बैठी है, नोचे बेरा नी के बतलाओ से। कोई ना जाऊँ। समझा? तेरी बुआ ने एक गाड़ी मंगवा दी, मेरी बुआ की, मेरी तो माँ है, बुआ तो हाँ, माँ है तो सै। फिर भी बुआ को हम कहने दूंगी, माँ क्या हाँ। दे भाई। क्यों? माँ तो मैं सूं बेटा। उल्टी गंगा पार चढ़ाओगी, देख ले। ना भाई, इसका हक है, मैंने तो गोद दे दिया। ये भी माँ को आओ, बुआ इसकी बुआ है। हाँ, बुआ है सै। मैंने को तेरी बुआ ने मगा गाड़ी और मंगवा दी, इसमें घाल के ले जाइए, दुखी को नहीं होगी सामान। भेज दें गाड़ी की। ये घणी बात होगी ने। देख, इतनी नाची है, देख, पैर भी तुड़वा रखा है, देख। के करूं? हाँ, थोड़ी नाच ले। घणा कसुता चढ़ जाता ना। और मैं कोई नाची, मैं इसका नाम ले दिया और मैं नाची कौन जणू। बेबे तो भी नाची थी, लेकिन इसने तो पैर तुड़वाई बैठी से। माँ। नाचा तो मेरा बेटा था, घोड़ी पे बैठा बैठा नू करा था। ओ, मारी से। मुंह दिखाई करने वाली, एक दो लुगाई बैठी, अच्छा कोनी लागे। जाओ बेटा। ना हम तो आए नहीं करने बाहर और बैठे। जाओ, मिठाई मिठाई खा ले और पड़ोस में बांट आओ। और मिठाई ना माँ, सारी बांट बुंट दिए, तू तो धरे रख ना, फिर वो फेंकनी पड़ेंगी। ना भाई, बांट आऊंगी मैं। मेरा ताऊ रामफल बुलावै था तने। दो तीन बार फोन आ लिया, जा आया। 24 घंटे ही सोके के चिपट्या रहेगा। उन्हें पार्टी चाहिए भाई, के करूं मैं? तो जा ही बे, जा आया। दे दे बाबू पार्टी, के बात होगी, इतने खर्च हो लिए उड़ै। एक काम कर, दो बोतल ठा लिए, फिर जा एक बार। और घेर में धरी है, तूड़े आली में जा, मैं बच रही हूँ ना, मत ले जा। छुपा रुस्तम, एक पेटी ले आया था, सारे यार दोस्त तेरे लाल हो रहे थे, देखूं था मैं, एक और धर रहा है, बता दे मन्ने। सारा हिसाब दो। क्या है कि रसीद कोनी आण दे? दो तो मैं तेरी फौजी वाली बोतल बच रही है। अच्छा। और एक पेटी बियर की बच रही है। और बियर बियर कौन पियो है, बूढ़े आदमी नु ले, हम तो भाई गढ़ी वाली विस्की पिवांगे। हाँ, तो वो फौजी वाली काढ ले, जो तूड़े वाले में तो भरी हूँ, बोरी के नीचे है रे। अरे बाबू, तू थोड़ी कम पी के आइए, कदे फिर मार रोले करना, कोई फायदा ना है। भाई, आज तो रोले करो, अच्छे रब दे करो, अभी रवाए ठाठ से। और बैठक में सो जाइए, तो उड़े आ जाएंगी रोटी। रोटी पहुंचा दी बस फिर। हाँ। मेरे ते काम है, भाभी आले फोन में तै और उसकी बाण का नंबर काढ लिए। साला के मारूंगा जब तो अभी ना भरा था, इतना नंबर चाहिए साली का, हट। भाई, सुथरी लागी मैंने, तो देखी कोनी थी। ठीक। इब्बे पहले जिक्र ना कर ले, ठीक है? काका की तो छोरी है। अब तो काका इब्बे पहले तेरी भाभी तक हुआ, के बात इसे ना दे ब्याह ना होंदा के। बताने की जरूरत ना है, ठीक है? हाँ, तो मैं चुपचाप काट लूंगा, जिक्र ना करिए, तेरी भाभी आगे रोए देने मेरा ब्याह करवा दे। ना, भाभी आगे के रोऊं, तो काट लिया। माफ कर लूंगा बात। ठीक और घणे लाडू ना फोड़े मन में ही ब्याह की। एक लाडू। और उठ पाट लिए लाडू ही के था। ये तो ब्याह ब्याह का चाव काम करिए ठीक से। भुगतना हो। कर दूंगा, पंडा छोड़ देगा, सुस कर। तन्ने भी ना जीण दूंगा ना तो। प्रिया। हाँ माँ। ले बेटा, ये कड़े सै, ये पहर ले। ले पकड़। सोना की माँ ये? हाँ। ये तो मेरी साइज के है माँ? तो बोली बेटी, साइज देख के बनवाया कर सोना। अच्छा। सोना का किमे भी लेना हो ना, जेवर तो साइज का ही बनवाया कर, पसंद का। अच्छा। हाँ। ठीक है। और काना के तेरे है ना, तेरे पापा वाला वो जो पर्स था ना, रुपये रुपये घाल के ले गए थे ब्याह में उसमें, तो उसमें धर रख्या तेरे पापा ने मेरा, कौन सी खाना में धर दिया था। कोई बात ना माँ, फिर है तो घर में ही। हाँ, वो भी पहन लिए बेटा। और कई बेरा काना में आओगे कोनी आओगे, इसे बनवा रखी, अड़ता ही के चल रहे। कोई ना। हाँ। बाकी ये बहुत सुंदर लागे। और वो तेरी माँ ने दी है ना टूम, वो हल्की हल्की पहनना चाहे तो वो तेरे पर्स में ही रखी है, वो पहन ले। ना माँ, वे मैंने निकाल के धर राखी है, वे थम ले लो, कोनी पहरी जा मेरे पे। ठीक सै। हाँ। और जी लग गया ना? और के माँ, माँ, मैं नू कहूँ थी, तीन चार दिन हो गए, मन्ने भी काम लगा दो, तो आज खाना मैं बना लूँ? हाँ बेटी, क्यों नहीं, बना लिए। फिर किमे मीठा बनाइए आज, पहली रसोई है, और गहूं की रोटी काढ़िए एक। तो बताओ फिर थम के बनाना है? हलवा बना लिए थोड़ा सा, और थोड़ी खीर बना ले। थारे बेटा भी कहते, हाँ। आप मेरे खातर चूरमा जरूर बनाइयो। और सब्जी तो है ना, ब्याह में खा खा के बेटी दिमाग खराब हो रहा है, फिर भी नई बहू बनाओगी तो बनावेगी बढ़िया खाना। चल तो नू कर ले, थोड़ी भिंडी बना लिए और थोड़ी दाल बना लिए। ठीक है, थारे बेटा खातर चूरमा बना दूंगी, थोड़ा उन्हें ज्यादा ही पसंद है। हाँ, बेटे की पसंद का बेरा पाट गया। अर नू कहूँ थी, थोड़ा बेसन मिला लियो उसमें। किसमें? आटा में। ठीक है माँ। मिस्सी रोटी खाया कर तेरा पापा। ठीक है, कोई ना। ठीक सै ना? हाँ, मैं घेर में जा आऊँ एक बार। हाँ, ठीक है, चुनरी हटा दो, कोई दिक्कत कोन, साड़ी का पल्ला ले लूंगी। हाँ, हटा दे, कोई बात। ठीक सै बेटा, करे जा। देखो, माँ ने मेरे सोने के कड़े दिए। सही है, फिर क्या दिक्कत है, बढ़िया है। रोटी कोनी खाण है, मटर चाबण ला दी। बहुत बढ़िया बन रही है, बयाली बच रही है, ये और बनवा दो ना इससे हलवाई पे। चा के खा लिया सुबह सुबह। हलवाई आड़े बैठा रह गया, हलवाई तो घणी बढ़िया नाम दिए। अरे, नीचे क्यों गेर दी? खा लूं रे। नीचे तो ठा खा ली, इतनी बढ़िया लग गई। पर बैठ जा फिर। इसे ढंगा मत खाया करिए। अड़ंगा क्या मैं? तली भुनी चीज हो बनी, बढ़िया ना होंदी। रोटी रोटी खा लिया ना बनी। रोटी तो खाऊं हूँ, ये रोटी खांदी कोनी कि मटर मटर खा के काम चलाऊं। माँ का स्वभाव किसा लगा तन्ने? एक नंबर का, कोई भी कमी कोन्या। और मन्ने तो बिल्कुल भी नू महसूस ना होता कि या सागी माँ कोन्या थारी। दोबारा या बात कहिए भी ना, ठीक है? कौन सी बात? सागी है वा मेरी माँ। हाँ तो मतलब, अरे भगवान, मतलब सारी कहानी तो हमने बताई है तो मुंह तै लिकड़ गी वा बात, बाकी मैं नू थोड़ी कहूँ सागी है कोन्या। माँ बस खा ले। खायो? अरे नहीं, नहीं। खायो है? वो ना घणी बढ़िया कोन लागे मन्ने। तेरा सौदा कोनी बढ़िया लगा। एक बात और पूछूं थी, वो माँ नू कह थी अक कुलदीप सुबह सारे दिन ड्यूटी करके फिर सांझ ने खेत में जाके सोया करे, खेत संभाला करे, इब तो नहीं जाओगे? इब क्यातर जाऊंगा? ये तो छोड़ना तो कह दी मन्ने, परवीन सोया करे खेत में। फिर भी खेत संभालने भी जरूरी हो, तो मैं तो संभालने जाना पड़ जाएगा, तो फिर पानी पुनी का वार होता है। कोई ना, मैं भी गेल्या चला करूंगी। सिखाइए कदे। और सुनो, आज खाना मैंने बनाया है, खीर भी, हलवा भी, और थारे दो रोटियां चूरमा बना दिया। थारा नहीं, सॉरी, थारे खातर। वो तेरी बुआ बनावेगी रोटी, तू ही बनावेगी, और कौन बनावेगा? हाय, मतलब, आज थोड़े और राजी होके खाइयो, बहू ने रोटी बनाई है। लिया दी, हाँ, तुम देखा है। इब्बे ला दूं? खुद ले आवी। सवेरे? ना ले, बहुत फोन बाजे। हेलो। हाँ ब्रो। ए भाभी। हे भगवान। ले। डर गई भाभी तू तो। कालजा पाट दिया मेरा। इतनी तो कमजोर कोनी अक तेरा कालजा पाट जावे। तो भी, ले, लगवा बेडशीट। भाभी, तू इसे छोड़, बैठ जा, बैठ जा, बात कर लेते हैं। क्या हो गया? तू छोड़ दे, मैं बैठ के इधर भी। मैं कौन था? मन्ने भाई ते भी कही थी, देख ले, सारे वाणे ठाणे निमट गए, पर मेरा नेग इब ते भी ना दिया है। कौन सा नेग रह गया? अरे, एक एक हफ्ते बाद कौन नेग याद करे है? तो भाभी, दिया ही कौन सा नेग है? ना तो गोड्यां बिठाई दिया, ना वो फुलझड़ी टंगाई दिया। चलो, वो तो 500 रुपये मैं दे दूंगी, लेकिन वो गोड्डा में बिठाने वाली रस्म का तो थारा भाई कह था 1100 रुपये दूंगा। हाँ, वो एक आना भी ना काढ़े गोज में तै, पर मैंने उससे एक काम और कही थी, उसने वो भी ना करया। कौन सा? पूरा एक हफ्ता हो गया। भाभी, देख, ये बेबे नहीं हवा सिमरन, उसका नंबर लेने की कही थी भाई ने। ओ, मेरी बेबे के नंबर, या है बात तो। फिर तू ये नेग आली बात कर रही है, इतनी घुमावे क्यों हो बातां ने? तो कितने तो जोड़ू बातां ने। अच्छा, फिर एक बात और, उस टाइम पर तो ब्याह की बात ना करें थे, पर माँ तो नू बोली, ना, मैं तो कोनी करूँ ब्याह कट्ठा, मैं तो न्यारे न्यारे ब्याह करूंगी, न्यारे न्यारे चा पूरे करूंगी। फिर भाभी बताऊं तने एक बात, मैं तो तने देखण कोनी आया था, अगर देखण आता तो तेरी बेबे ने भी देख लेता, हाँ, और ओड़ा यहाँ भर जाता। लेकिन मैं एक बात और बता दूं, देख, इतनी तो मैं भी पढ़ी लिखी हूँ, और जिस उम्र में थम हो, उस उम्र तो मैं भी लिकड़ ली। जरूर तेरी और सिमरन की कोई ना कोई बात तो है ना, तू सिमरन के नंबर क्यों मांगे? और भी बतेरी थी उड़े। तो सिमरन का तो बातचीत तो हुई थी, बाहर होती पाछे। या है ना तो बात तो। जूते जाते लकोए थे उसने, जब नेग नाग देती आन होगी तो थोड़ी बातचीत है। अच्छा, चल कोई ना, तेरे भाई तो बात करूंगी और मेरे तो बढ़िया ही हो जाएगा। मेरी चाचा की छोरी आ जाएगी, इससे ज्यादा और के मिलेगा मन्ने, नू बता। दोनों भाण रल मिल के रवांगे बढ़िया। कर लिए तू बात भाई गैल। ठीक है, मैं बात करूँ एक बार, मैं घर भी बात कर लूँ, है ना, माँ तै। तू कहोगी तो मैं छोड़ आऊंगा तने, तू जानती भी होगी ना। तो मैं छोड़ आऊंगा, भाई लेण आ जाएगा फिर। ठीक से। ठीक से। कदे उनने दुखी करा मेरे साले ने। बस, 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 इतना घबरा ना हो, डट जा, शांति टेक ले। ठीक से। चादर बिछा दे, चादर बिछा दे। चादर, चादर नहीं, मैं सब क्यों बिछा दूंगा भाभी, तू बात कर लिए बस। ले भाई, भाभी ने तो कति मौज कर दी। इसी इसी भाभी राम सब कर देवे। आ गई के? के भाभी भाभी हो रहा है? अंदर देखो जब भाभी, बाहर देखो जब भाभी, इसा के है तेरी भाभी में? है क्यों ना, तू देख ने, तेरे मेरा ब्याह भाभी ने ही तो करवाया है। इतनी अच्छी ना है वो, जितनी अच्छी थम समझ रहे हो ना। मेरे ताऊ की छोरी है। मेरी खातर तो वा भगवान है, ठीक है। भाई आगे कही मन्ने, अक मैं न्यू और न्यू सिमरन ने पसंद करूँ हूँ, तो कती नहीं सुनी। अर भाभी आगे एक बार कही, कट दे, देख ले, ब्याह ही करवा दिया सीधा, ठीक से। तो मैं क्यूकर वो कर दी उसने? हाँ, तो मैं बताण लाग रही, मेरे सगे ताऊ की छोरी है, इतनी अच्छी ना है जितनी थम समझण लाग रहे हो उन्हें। क्यों? इसी की बात होगी? जो माँ भी देखो, वा भी उसके गुण गावे है, तेरा बापा भी उसे के गुण गावे है, तू भी उसे के गुण गान लाग रहा है, के मतलब है थारा? इतने गुण से तो गावां हाँ। इब एक बात बता, घर का जितना भी काम हो है ना, झाड़ू, पोछा, कासण, बर्तन, रोटी, टुक्का, याड़े तक की सब क्यां की सफाई अपने आप करया करे वा। माँ ने किसे भी काम का हाथ ना लाण देती, जाए तो गुण गाए जा उसके। अर इब हाथ बटाण ने तू आगी, जिसा तू करेगी, उसे तन्ने बतावेंगे। तो यही बात कहूँ तेरे ते, सुथरे ढाल काम करिए भाभी गैल लाग के। डट जा, इतनी अच्छी ना है वा, मेरे धोरे रह के आ रही है। अरे एक बात बता, जो तेरी बुआ वाला छोरा है। बुआ वाला छोरा? हाँ, तेरा भाई। फिर बुआ वाला क्या होता है? मेरा ही भाई है वो। हाँ, तो मेरी बात सुन, इन्हें छोटे से ने ले आए थे, तो मतलब जब तो तेरी माँ का बालक ना होया करते, इब तो तू हो रहा है, इब तन्ने अपने घर जाना चाहिए। फिर भी एक बात बता, जब माँ का बालक ना होया करते, जब यो गोद ले लिया था, तो इसका मतलब तो मेरा होते ही था, जिसमें बगा दे। इस घर में जब इसका पाग फेर होया था ना, जब भगवान ने सुनी थी, जब मैं होया था। तो तेरी बुआ भी तो उड़े एकली रह है, उसके उसते कहूँ हूँ मैं तो, उन्हें भी सारा हो जाएगा। छोरी तो है ना। मानू हूँ कि उसके एक छोरी है, पर उस छोरी के भी आण जाण, किमे आण बाण चाहिए। इब तो वा ब्याह भी दी, तेरी बुआ तो एकली रहवे है। हाँ तो फिर के हो गया, म्हारी ए तो बाहण है वा, हम चले जाया करांगे उसके। देख ले प्रवीण, मन्ने तो तू समझाणा था अर मैं समझा रही हूँ तन्ने, ठीक सै। एक तो तू इस घर में एकला रहवे अर एक दो दो जणे रहवे। इब देख ले आगे की, मन्ने तो तेरे तै समझाणा था, समझा दिया। चल ठीक सै, छोड़ इन बातां ने। जा, जाके ने दो कप्पी चा बना ल्या अर माँ ने और बूझ लिए। ठीक है। के कहेगी या? एकला रहेगा, दो रहेंगे, फिर ना के चाल रहा है इसके दिमाग में। माँ तै ही करूँ बात। मैं न्यू कहूँ था। मेरी बेबे चाली गी सवेरे? चाली, छोड़ आया प्रवीण। छोड़ आया? सामान सुमान सारा बांध दिया था? सारा बांध दिया। चलो ठीक सै। एक बात और सै, इब दोनों भाई बराबर के हो गए, ब्याह दिए, थ्या दिए, इब न्यू करांगे, इनने कह द्या भाई अपना काम संभालो। इब दोनों भाई बराबर हो गए। ले, चा लिए बेटा, ले। मैं न्यू कहूँ, इब इनकी जमीन है ना जो 12 किल्ले में तै 5-5 किल्ले तो इनके नाम करवा दें दोनों भाइयां के, 2 किल्ले आप ही राख लेंगे, ठीक सै ना? ठीक सै, देख लियो। और के, अपना कमाओ खाओ भाई। घर पाट रहा था कि हुए आवा चामत। पाट गया होगा, संभाला तो है कोनी, मन्ने न्यू कह राखी फ्रिज में टेक दिया करो, ले, ले जाए, दूसरी बना लेगी बेटा। और खाऊ पाड़ू ना राखिए बहुआं गेली, सुन गई? आराम तै बतलाओ, आराम तै बात करे। ठीक सै। हाँ, तेरा सुभाव इसा ए हो रहा है, ठीक सै। मेरे तो सारी देह दुखा अर चढ़ रही ब्याह की, मन्ने तो 2-4 दिन टोको ना सोण दो, ठीक है? कुण नाटै तन्ने सोण दो? दो बहू आ गई, आप संभालो। बस ठीक सै, जा, अपना सो जा जाके, खा के रोटी। ठीक सै, ये भी सो जाओ। तो और कहण लाग रही, मैं 2-4 दिन उठूं ही कोनी। ठीक सै। हैं? और ये टेंट वाली कुर्सी कोनी पहुंचाई? ये भाई पीसे दे आया, वो सोफे तो काढे कोन जावैं, दे दिए उनने ससुराड़ियां ने, तो वो सोफा सेट और वो इतने मोटे मोटे गद्दे उनमें, उनने कुकर काढां बाहर। चल ठीक सै, कोई बात नहीं, ले ली। कुलदीप ने बोला, माँ पीसे दे आया, मैं राखो इन्ने, बाहर बैठण ने सही है। ठीक सै, आड़ै आदमी अभी अरे ये चालण भी घणी गी, बाजार में तै ल्याओ तो चालैं कोनी। दो चार आदमी रोज आए रहे हैं, ठीक करे काम में। और तेरे तो बैठे रहे होक्का पीण आले। ठीक सै, मैं जाया एक बार घेर कानी। जाओ। और ये सारी हाण बर्तनां ने पड़े जाया कर, और कोई काम कोनी के तन्ने? कित जा रहा था तू? कित जा रहा था? बस खेत में जा रहा था राउंड मारने। अच्छा, देख आया खेत आखिरी बार है? आखिरी बार? दाऊ देख आया होगा। अरे किसी बावली बावली बात करे जा, तेरे तो और कोई बात कोना के? आखिरी बार क्यों देख के आऊंगा? अपने खेत सै, रोज जाना है, रोज आना है बावली। मैं चाह देण गई थी बाहर, अर उड़ै तेरे माँ बाबू बात करण लाग रहे थे बंटवारे की, कि 5 किल्ले तेरे नाम आओगे, 5 जेठ जी के दिए जाओगे, और जो रह गए बचे 2 किल्ले, वे अपने धोरै रखेंगे। हाँ तो के बात होगी? इसे भाई का नाम होंगे, इसे मेरा नाम होंगे, किल्ले तो आड़े रहेंगे, बंद किते कोन जावें। तू मेरी बात सुन, इब जेठ जी के उड़े ते भी किल्ले आवे हैं, 40 किल्ले बांटे, 5 वो आड़े ते लेवैगा, अर तेरे धोरे किमे ना बचे, तेरे धोरे खाली के बांडा होगा, 5 किल्ले। तो दिमाग तो लगा, सोच तो इस बात ने। हाँ तो फिर भाई उड़ै जावै थोड़ी गा, वो तो बुआ के नां है। बेशक ना जाओ, पर बुआ का तो छोरा है यो, जा बांडे तो इसके आओगे, हिस्से तो इसके आओगे। और बुआ जिस तरह माँ बाबू इन्हें देन लाग रहे हैं, अपने किल्ले में ते हिस्सा बुआ के दे देगी तने? बुआ क्यों देगी, ये दो भाण भाई हों, इन नगर होंगे। फिर? या बात तो तू सही कहवै है। चल ठीक सै। तो एक बार माँ तै बात करके देख इस बारे में। माँ तै के करनी है, सीधी उससे तो कर लूंगा मैं। किस तै? कुलदीप तै। हाँ, कह दूंगा भाई, देख दोनों भाई बराबर के हो गए। अरे तू जाना चाहो तो जा सके। तू भेजे दे इसने और के। ठीक सै, मैं करूंगा बात। ठीक है, कर ले। पर बाकी तू काम करे तो ये ऐसा किमे महसूस ना होना चाहिए। ठीक है। बांध दी भाई। हाँ, थोड़ी टाइट कर दियो, लूज हो रही थी भाई। फिर उड़े तो करो, याड़े तो जब छूट जा है। कोनी लिकड़ा। अच्छा। मैं न्यू कहूँ था। हाँ भाई। वो देख, इब तो पहला न्यू थी कि काम करण की टेंशन होई रहा करती माँ ने। आ कोई काम करण वाली कोन्या। ये तो यार थारली बोड़िया भी आ रही है, मेरा भी ब्याह हो गया, तो उड़ै बुआ भी एकली हो रही है। क्यों? वा प्रियंका बेबे थी, वा ब्याह घाल दी, और बुआ भी एकली दुखी हो रही है। तो तू और भाभी ओड़ै चले जाते, मैं आड़े का संभाल लेता। बुढ़ापे में उसने भी तो सेवा की जरूरत है। बेरा के प्रवीण, मैं तो पहले चला जांदा भाई, तू के सोचा है? मेरी माँ ने 100 फोन कर लिए मैं तोरा, लेकिन के करूँ, मेरा जी तो कोनी लागा मेरे घर ने, गया कोनी था एक बार तो ध्यान कोनी। देख। दूसरे दिन ही भाज आया था मैं। इब तो तू बालक कोन्या रह रहा, ब्याह रखा है, ठहर रखा है, कम तै कम न्यू तो देख ले, वा बुआ एकली दुखी हो रही बुढ़ापे में। तो तेरी भाभी ने छोड़ दूँ उड़ै? अच्छा, भाभी एकली किसके सहारा रहेगी उड़ै? मैं जाता रहूँगा कदे कदे बीच बीच में। अच्छा, कदे कदे वाड़ा तो नौकरी कोन्या लाग रहा, ठीक है। और ओड़ै बता, बुआ क्यां की कमी रहने देवे है के? है तो तेरी ए माँ वा। कमी की तो कोई बात कोनी यार भाई। फिर माँ तो तेरी ए है वा, दूसरी थोड़ी है। मेरा जी कोनी लागे उड़ै प्रवीण भाई, दिक्कत या शुरू तै रहा हूँ ना। जी की तो बात इसी होया करे भाई, मान ले तू फौज में भर्ती हो जाओ, जब भी आड़े बिना जी लाना पड़ो, इसा के जी होया, अक अपनी ए माँ धोरै जी ना लागे। चलो, मैं माँ तै बात करूँ हूँ एक बार। इसमें माँ तै बात करने वाली तो कोई इसी बात कोनी है भाई। देख लिए, चला दिए। मानना तो कोनी ये, लागे है कलह करके ही काटना पड़ेगा। माँ। हाँ। के सारी हाण सोए जाया कर, बैठी भी हो लिया कर। बेटा, ब्याह की थकावट हो रही है मेरे में, के करूँ, रुक जा। सारे लाडू तन्ने सपड़ा दिए दिखे ब्याह के। लाडू तो खाए ही कोनी बेटा, मेरे तो हार हो रही है, बाहर भीतर, बाहर भीतर। मैं न्यू कहूँ माँ, इस ब्याह के कहर ने तो तार दे, और जो एक घर में कहर चाल रहा है ना, इसने संभाल ले। क्या हो गया? मन्ने सुनी है अक तम म्हारे बंटवारे की बात कर रहे हो। कर के रहे हैं बेटा, वो तो करण आए हैं बंटवारा तो। खेती बांट दी, घर भी बांट देंगे। और वो तो एक दिन करण आए बेटा, म्हारा के बेरा कद के हो जा, जिंदा जी कर देना चाहिए आदमी ने सारे काम। एक बात बता माँ, बंटवारा सगे भाइयां में होया करे। तो के सो? सगे भाइयां के, वो बुआ का छोरा है। फिर यो फर्क किसने दे दिया तेरे तै? बुआ का छोरा है, मन्ने जान तै प्यारा है वो। माँ, एक बात सुन कान खोल के ने। हाँ। बुआ कै किसी चीज की कमी है के? सब क्याहें के ठाठ है। हाँ तो भाई, फिर के हो गया? के कहना चाहो, बता मन्ने साफ साफ। कहना के चाहूँ हूँ माँ, इतना तो तन्ने भी समझना चाहिए। देख, कुलदीप ने तू आड़े ल्याई थी मेरे होण तै पहले। ठीक सै, मैं होए पाछे, पहली बात तो बुआ का यू हक पड़े था, अक भाई देख, मेरे भाई का घर बस गया, बालक हो गया इसके, तो मैं अपने छोरे ने ले जाऊँ। फिर चलो ठीक सै, कोई बात ना, ना लेके गई तो वा, तमने पढ़ाया, लिखाया, ब्याहया, ठाया, सारा खर्चा तमने लगाया। ठीक सै। और बुआ कै आज के दिन किसी चीज की कमी कोनी, ठीक है, पूरी धन दौलत है। किसकी है वा? कुलदीप की ए सै, और कौन होगा? और आड़े का तम बंटवारा करण लाग रहे, आधा आधा करण लाग रहे, वा किसकै जागी? वा तेरे रह जाएगी। माँ, तम कहो हो कि मेरे रह जाएगी, अर फिर भी बंटवारा करण लाग रहे हो। जब उसके नाम करवा ही दोगे, तो मेरे क्यूकर रह जाएगी? हाँ। तू थोड़ा दिमाग लगा माँ। ठीक है। हम दोनों भाई ब्याहे, जब भी बुआ छकमा लेगी है, टूम, छल्ली, ठीक है, लत्ता, कपड़ा, जान भर का लेके गई है वा। वा किसने देना उसती? सही। यो बता दे। एक छोरी एक रिंकी है, वा ब्याह ठा दी। तो मैं भाई कुलदीप ने आज कहूँ था, अक मखा भाई, तू अपने घर ने चला जा। क्यों? बुआ उड़े एकली है, उसने भी बुढ़ापे में सेवा की जरूरत है। और? आड़ा मैं संभाल लूंगा, और ओड़े का तू संभाल ले। ते मेरे तै बोला, मेरा जी ना लागता, मैं माँ तै बात करूंगा। ठीक है, इसा कुण बालक है जिसका अपनी माँ धोरे जी ना लागे? उसने तो जाम राख्या हो। जाम तो राख्या हो रे, पड़्या है ना, जा तक। है, इब तो फिर तू नू तो लगा ले, सारा खर्चा तम मन्ने लगाया है, अपने पायां पड़्या कर दिया यो। फिर भाई, तेरे बाबू ने बांट बूट दी होगी तो मैं के करूंगी भी इसमें? करेगी क्यों ना माँ, इब करेगी के, इब तो बातचीत चल रही है। तो इस घर में तो तू काट सके है, ठीक सै, क्योंकि माँ ममता तोड़्या करे ना, जब बालक का जी टूट्या करे, और इसका जी जब टूटेगा, जब तू धमकाओगी इसने, ठीक। और जब यो घर छोड़ के जागा। मन्ने तेरे तै बतानी थी, बाकी तू देख लिए। अगर तेरे घर छोरे का घर बसता देखे है, तो यो काढ़ना पड़ेगा घर ते। ठीक सै बेटा, मैं बात करूँ तेरे बाबू तै अर कुलदीप तै। आड़े की भी प्रॉपर्टी जागी, हाँ, और ओड़े की तो बात करूंगी। बात ना करनी माँ, करड़ी करड़ी कह दिए इसने। कह दी। अक भाई, उड़े जा, मेरी ननद दुखी हो रही है। न्यू है, थोड़े तीर हे मार दिए इसके, जो भीतर में लाग जा। इन आंख्यां ने खोल ले मत ना, जमा ही लेवे, मुंह धो ले खड़ी हो के। बेटा को और जो कही है ना उसने दिमाग में राख लिए, कदे काढ दे। अच्छा तो मेरा बाप, सुनगी मन्ने। ना तो मैं पहला ही थोड़े किल्ले हैं, 5 किल्ले उस कान चले जाएंगे। चोखा तने पहले बता दी, ना तो ये किल्ले तो गए थे। हाँ, तो इतना तो दिमाग है कोना थारे में। अरे तो मैं जब थारा खुद की औलाद होगी थी, तो बिराणा गुआ पाड़ना जरूरी था के? अरे भाई, कोन्या हुई थी, उसका आए के बाद होया सै। हाँ, तो बस तो फिर हो गया था ना, जब तक खंदा देना था तुमने यो। चल ठीक सै, भी मंत्र काना घाल दिया, कर लिए। या तो गलती रहगी, ना घाल्या। ये डायरेक्ट तू उससे तो बात कर ले। ठीक सै, न्यू भाई जा। न्यू कह मेरा तो संभालन ना हो रहा है भी। सै के भीतर? आड़े है और कित जाओ था वो। ये तो मेरी गैल ऊपर तो बात करके उतरा है। ठीक सै। ठीक सै। माँ। हाँ बेटा। ओ परवीन नू कहे भाई, इब ना तू अपने घर ने चला जा। ठीक कहे बेटा, फिर के गलत कहे है? ठीक है माँ। और? ये तने बेरा माँ, मेरा जी ना लागे तेरे बिना। लाग जाए बेटा, तेरी माँ भी एकली है, देखे, वा भी बाट देखे, उसका भी नू होंदी होगी, बहू आ रही है, उसका तो दो दो, मेरे एक भी कोनी। वो बापू तो नू कहे थे कि माँ उरे आ जाएगी, उरे रह लेगी, कोई दिक्कत कोना। और वो भी, ये भाई है सिमरन, मेरा भी जी करे इसकी गैला रहन का। बेटा, जन्म देण आली माँ तो वाए सै, मैं फिर भी सौतेली बाजूंगी। बोला बेटा, ये बूढ़े हो गए वे, उनकी देखभाल कौन करेगा, नू बता। हाँ, तो इसका समाधान रहे। अरे बाबू कहन लाग रहे कि माँ उरे रहगी आके, क्या दिक्कत है? एक बात बता भाभी, किसे की छोरी सुथरी लागे है के पीहर बैठी? तो वा बेशक बूढ़ी होगी हो, सासरा तो वो है ना उसका। फिर प्रवीण, बेटे बहू उरे रहन लाग रहे, जब तो कोई दिक्कत कोन्या। हाँ, तो बेटे बहू भी तो उड़े जा सके है ना, इतनी तो सोचनी चाहिए। अरे भाई, इन्हें पढ़ा दिया, लिखा दिया, अपने पायां पे खड़ा कर दिया, इब जा तू अपने घर ने, और फिर वा भी तो संभालनी जरूरी है। और छोरी ब्याह घाल दी, तेरा समझ में ना आती। भाई, बेशक पढ़ा दिया, लिखा दिया, लेकिन मैं जी कोन लागू, मैं आड़े रहूंगा। हाँ, के मीटिंग चल रही है बेटा? कुछ ना। चल रही है। बैठ बाबू, तन्ने भी बेरा लागेगा, काना कीड़े झड़ेंगे जब। के बात होगी? एक बात बता। हाँ। इब हम दोनों भाई बराबर के हो गए, ब्याह दिए, ठा दिए। हाँ। इसने उड़े जाना चाहिए ना, मेरी बुआ एकली दुखी हो रही है। इसे मारूंगा लात, जा। अच्छा, वो बता। मेरा तो मारे देगा। तू जाना चाहिए। समझाने। कोन जाना बेटा किते भी। मैं जांदा है कोनी। हाँ, जरूरत क्या है जान की? जो कह है, माँ कह है। इसका कहने से क्या हो गया? जीऊँ हूँ मैं, नू ए ना ल्याया था आड़े घर ने तने। सुन गया? हाँ। आड़े सै सब किमे तेरा। तो उड़ा कौन बरतेगा? कोई बरतो ते, तन्ने क्या मतलब सै? मतलब क्या था कोनी, वा भी काम आ जा। और जमीन पड़ी इतनी, घर पड़्या, उन्हें कौन बरतेगा? तू एक बात बताओ ने, ये भी इतना जोर लगाण लाग थी, ये छोरा ना था जब भी जमीन उड़े पड़ी थी, हैं? जब क्यों रो थी? जब तो नू कह मेरे ल्या दे कोई बालक, ल्या दे। वो ना अपनी गोद खाली करके तेरी गोद में छोरा दिया था यो, जब कोनी बेरा था तने? मानू हूँ मैं, जब रह आड़ा जब मेरा औलाद ना थी, ठीक सै नहीं, मेरा औलाद होगी या बहू आगी, इब उड़े चले जाएगा तो क्या दिक्कत सै? कोनी जा, कर ले के करेगी। कोनी जा, तो मैं भी देखूँ ना, के करेगा। के करेगा? हाँ। किम बात हुई? बात के हुई? मुंह नहीं दिखाऊं मैं, चल नहीं गया तो यो। के रोला हो रहा है भाई? हाँ बेटा। राम राम माँ। आ गई है? बेटा। हाँ। के रोला हो रहा है बेबे? हाँ बेटा, फोन करया था, क्या से बुलाई थी? कुछ ना माँ, नहीं बुलाई थी के चालूंगा मैं तेरे गैल। के बात है? तेरी मामी छिकली? इन सब का मन भर गया माँ इब। भाई किते कोन जाना, इसका कहे तै तू चला जाएगा के? वो रजिस्ट्री ल्याई है माँ? हाँ, ल्याई सै बेटा। रजिस्ट्री? रजिस्ट्री किस बात की बुआ? मैं बताऊंगा बेबे, कोई रजिस्ट्री कोनी। अपने कुलदीप ने, बहू ने अपने घर ने ले जा। ना बाबू, घर ने तो जाऊंगा मैं, पर वो किल्ले भी इस नाम करा रखे हैं ने परवीन का, और रजिस्ट्री दे के जाऊंगा इसने, क्योंकि यो भाई मान रखा मैंने शुरू तै। और 40 किल्ले तो मैं इतना करूँ भी के का, 20 इसका नाम हवा, मेरे तो भी काम कोनी। परवीन का जमीन नाम है। चल। सुन ली होगी। सामान पैक कर ले। आज बेटा। कुलदीप। भाई, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे तै। भाई, हाथ तो मैं जोड़ूं बस। ना भाई, मेरे बेईमाना आ गया था। अब आड़े की जमीन ना आधी बंटवाओगा, पर मन्ने ना बेरा था तेरे मन में कोई पाप कोन्या, कोई मैल कोन्या। भाई, पां पकड़ूं तेरे। ना भाई। तू मेरे तै फिर भी बड्डा है, बेरा है। भाई, तेरी गलती कोनी, इस दुनिया का दस्तूर यो है। मन्ने कोनी चाहिए भाई तेरी जमीन जायदाद किमे भी। ना बस भाई। मेरा तो जी ना लागता थारे बिना। मैं अपना मन समझा लूंगा। भाई। चला जाऊंगा भाई। ना बेटा। काम कर ले। गलती होगी बेटा, मैं बहक गई थी इसकी बातां में। इसकी बातां में आ गई थी बेटा। करेगी भाभी। ना, इसकी बातां में आ गई थी मैं नणद। भाई। किते कोन जाणा बेटा, सारे इकट्ठे रहवांगे। ना। इसका जी कोन लागे भाभी, नी मन्ने तो बुला लिया तो न्यू बोल्या ना माँ, मेरा उड़े जी लागा मामी धोरे। बुआ। के करूं माँ? छोटा सा आ गया था मैं, मन करे इनके बिना रहा तो कोनी। भाई। भाई न्यू बोल्या, तेरी भाभी गोली खाओगी, बालक कोनी है। मखा ना भाई, तेरा घर बसा ले, मैं मेरे कुलदीप ने दे दूंगी। ना रो। बेबे, रो। तन्ने त्याग करया अर कोई कोन कर सका वो त्याग, जो तन्ने करया। बुआ, इब तेरी गैल मैं चालूंगा। भाई रह लेगा याड़े, अर मैं रहूंगा उड़े। मेरा तो हीरा सा बेटा था। तुम नहीं जाओ। ना भाई, तेरी बुआ ने भी आड़े ल्यावांगे। छोरी ब्याह दी, ठीक सै, अपनी जमीन ने बरतते रहियो, बांधे रहियो उड़े, कोई दिक्कत ना है। बस बेटा, मैं जीऊं सूं, मरी कोनी। बस रो ना नणद, माफ कर दे। चलो बेटा, चलो, कोई बात नहीं। कितना ये लालच है ना, बड़े बड़े काम करवा दे है। हाँ। ये लालच न्यू ही तो बताया है, बुरी बला है भाई। हमने तो ये न्यारे न्यारे कोनी समझे भाई, जिद्दे हमने आधी आधी करवाई। कोई बात नहीं बेटे, या जो है, कहगी सो कहगी। बेटी गलती होगी, माफ कर दे मन्ने, माफ कोन करो? किसी बात करो, हम कोना माफी देणी है। परवीन की बातां में आ गई थी मैं। चलो।